أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها المدثر قم فأنذر وربك فكبر وثيابك فطهر والرجز فاهجر ولا تمنن تستكثر ولربك فاصبر ऐ चादर वेड़े सुम्हण वारा उथी खड़ो थी ऐं ख़बरदार कर ऐं पंहिंजे रब जी वॾाई बयान कर ऐं पंहिंजा कपड़ा पाक रख ऐं पलीताईअ खां परे रह ऐं इन लाइ अहसान न कर त जीअं घणो हासिल करीं ऐं पंहिंजे रब ख़ातिर सब्र कर। إذا نقر في الناقور فذلك يومئذ يوم عسير على الكافرين غير يسير। पोइ जॾहिं सूर में फूकियो वेंदो त उहो ॾींहुं ॾाढो सख़्तु हूंदो, काफ़रनि लाइ हल्को न हूंदो। ذرني ومن خلقت وحيدا وجعلت له مالا ممدودا وبنين شهودا ومهدت له تمهيدا ثم يطمع أن أزيد كلا إنه كان لآياتنا عنيدا سأرهقه صعودا। छॾ मूंखे ऐं उन शख़्स खे जंहिंखे मूं हेकलो पैदा कयो ऐं तमामु झझो माल ॾिनोमांसि ऐं आॾो रहण वारा पुट ॾिनामांसि ऐं इन लाइ वॾे बणजण जूं बाटूं सयूं सिधियूं कयमि। वरी हू लालच रखे थो त खेसि अञा बि वधायां। हरगिज़ न, हू असांजे आयतुनि जो वेरी आहे। मां त सिघो ई खेसि हिकिड़ीअ ॾुखीअ चाढ़ीअ ते चाढ़ींदुसि। إنه فكر وقدر فقتل كيف قدر ثم قتل كيف قدر ثم نظر ثم عبس وبسر ثم أدبر واستكبر فقال إن هذا إلا سحر يؤثر إن هذا إلا قول البشر سأصليه سقر। उन सोचियो ऐं का रिथ रिथण जी कोशिश कयई। पोइ अल्लाह जी मार पवेसि कहिड़ी न रिथ रिथी अथाई। हाओ पोइ अल्लाह जी मार पवेसि कहिड़ी न रिथ रिथी अथाई। पोइ वरी ॾिठाई, पोइ मुंहं में घुंड विधाई ऐं मुंहुं बुछड़ो कयाई। पोइ पुठी ॾिनाई ऐं वॾाईअ में पइजी वियो। नेठि चवण लॻो त इहो कुझु बि न आहे पर रुॻो हिकिड़ो जादू जेको अॻे खां ई हलंदो पियो अचे। इहो त हिकु इंसान जो कलाम आहे। इजो थो मां खेसि दोज़ख में विझां। وما أدراك ما سقر لا تبقي ولا تذر لواحة للبشر عليها 19। ऐं तोखे कहिड़ी ख़बर त दोज़ख छा थींदो आहे? न की कुझु बाक़ी बचाए ऐं न कंहिंखे छॾे ॾिए। माण्हूअ जी खल साड़े छॾण वारो 19 दारोगा इन ते मुक़ररु कयल आहिनि। وما جعلنا أصحاب النار إلا ملائكة وما جعلنا عدتهم إلا فتنة للذين كفروا ليستيقن الذين أوتوا الكتاب ويزداد الذين آمنوا إيمانا ولا يرتاب الذين أوتوا الكتاب والمؤمنون وليقول الذين في قلوبهم مرض والكافرون ماذا أراد الله بهذا مثلا كذلك يضل الله من يشاء ويهدي من يشاء وما يعلم جنود ربك إلا هو
وما هي إلا ذكرى للبشر असां दोज़ख जा इहे दारोगा मलाइका ई मुक़ररु कया आहिनि ऐं संदन तादाद खे असां काफ़रनि लाइ फितनो बणाए छॾियो आहे तां त अहले किताब खे यकीन थी वञे ऐं ईमान वारनि जो ईमान वधी वञे ऐं अहले किताब ऐं मोमिन कंहिं बि शक में न रहनि ऐं जिन जे दिलुनि में बीमारी आहे इहे ऐं काफ़र ईअं चवनि त अल्लाह जो इन ॻाल्हि जे हवाले ॾियण मां छा मतिलबु आहे। अहिड़ीअ तरह अल्लाह जंहिंखे वणेसि गुमराह करे छॾे थो ऐं जंहिंखे चाहे हिदायत ॾे थो ऐं तुंहिंजे रब जे लश्करनि खे हिन खां सवाइ ॿियो को बि नथो ॼाणे ऐं इन ॻाल्हि जो ज़िक्र त फ़क़ति माण्हुनि खे नसीहत करण ख़ातिर ई कयो वियो आहे। كلا والقمر والليل إذ أدبر والصبح إذا أسفر إنها لإحدى الكبر نذيرا للبشر لمن شاء منكم أن يتقدم أو يتأخر कॾहिं बि न कसम आहे चंड जो ऐं राति जो जॾहिं उहा पुठेरी थींदी आहे ऐं सुबुह जो जॾहिं उहो रोशन थींदो आहे। इहो दोज़ख बि वॾियुनि शयुनि मां हिकिड़ो आहे इंसान लाइ ड्रेजारींदड़ आहे। तव्हां मां हर उन माण्हूअ लाइ जेको अॻिते वधणु चाहे या पुठिते रहिजी वञणु घुरे। كل نفس بما كسبت رهينة إلا أصحاب اليمين في جنات يتساءلون عن المجرمين ما سلككم في سقر हर हिकु शख़्स पंहिंजे के जे एवज़ ॻह पियल आहे सवाइ साॼे पासे वारनि जे जेकी जन्नतुनि में हूंदा। हू ॾोहारियुनि खां पुछंदा त तव्हांखे दोज़ख में कहिड़ी शइ वठी वई। قالوا لم نك من المصلين ولم نك نطعم المسكين وكنا نخوض مع الخائضين وكنا نكذب بيوم الدين حتى أتانا اليقين فما تنفعهم شفاعة الشافعين हू चवंदा असां निमाज़ पढ़ण वारनि मां न हुआसूं ऐं मिसकीन खे खाधो न खाराईंदा हुआसूं ऐं हक़ जे बरख़िलाफ़ ॻाल्हियूं ठाहिण वारनि सां गॾिजी असां बि ॻाल्हियूं ठाहिण लॻंदा हुआसूं ऐं हिसाब किताब जे ॾींहं खे कूड़ सॾींदा हुआसूं। तव्हांजो पक सां अचण वारी शइ असां वटि अची वई। उन वक़्तु सिफारिश कंदड़नि जी का बि सिफारिश खेनि को बि फ़ाइदो न ॾींदी। فما لهم عن التذكرة معرضين كأنهم حمر مستنفرة فرت من قسورة بل يريد كل امرئ منهم أن يؤتى صحفا منشرة كلا بل لا يخافون الآخرة नेठि थियो छा अथनि जो ही उन जी नसीहत खां मुंहुं पिया मोड़ीनि ॼण त टहंदड़ गॾह आहिनि जेकी शींहं खां डिॼी करे भॻा आहिनि बल्कि उन्हनि मां त हर हिकु चाहे थो त संदसि नाले खुलियल ख़त उमाणिया वञनि। कॾहिं बि न असुल ॻाल्हि इहा आहे त इन्हनि खे आख़िरत जो को भउ ई न आहे। كلا إنه تذكرة فمن شاء ذكره कॾहिं बि न इहा त हिकिड़ी नसीहत आहे हाणे जंहिंजी दिलि घुरे त इन मां सबक़ पिराए। وما يذكرون إلا أن يشاء الله هو أهل التقوى وأهل المغفرة ऐं इहे त को सबक़ न पिराईंदा पर जे अल्लाह ईअं घुरे उहो ई आहे जंहिंखां डिॼणु घुर्जे ऐं उहो बख़्शिश जो बि मालिक आहे।